जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। मैं गोवा वोट बांटे बर नहीं, बीजेपी के खिलाफ एकजुट करे बर आए हंव, बोलिस ममता बनर्जी। समुद्री लड़ाई मा भारत अउ होही मजबूत, डीआरडीओ ह सुपरसोनिक मिसाइल टारपीडो के करिस सफल परीक्षण। काशी मा पीएम मोदी ह कहिस, औरंगजेब ह इहां तलवार के दम मा सभ्यता बदले के कोशिश करिस। आगामी मणिपुर विधानसभा चुनाव बर एएफएसपीए कानून अहम चुनावी मुद्दा। पीएम मोदी ह भगवान ले मांगिस तीन संकल्प, कहिस आजादी के 100 साल बाद के भारत बर अभी ले करे ल पड़ही काम। भागलपुर के नाथनगर म टिफिन बम ब्लास्ट, एक लइका के मौत, मौका ले मिलिस दू जिंदा बम। हिंसा के आरोप म सुप्रीम कोर्ट नइ करही सुनवाई, बीजेपी के याचिका होइस खारिज। देश म नेचुरल गैस के परिवहन बर बनही एक कॉमन पाइपलाइन, सरकार लावत हे सेक्टर बर नवा नियम। दिल्ली सरकार ह 21,235 परिवार ल दीस 5,000 के आर्थिक मदद, कोविड लहर म हुए रहिस मौत। गांधी के नाव म तो बहुत झिन मन सत्ता पाइस, लेकिन ओखर मन के सपना अब जाके साकार होइस, काशी म बोलिस सीएम योगी आदित्यनाथ। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।